जे मेर कहे रहे ते मेर पहुँच गे हँव। तोला दू ठन रस्ता दिखत हावय ना? हाँ, एक ठन रस्ता एती हावय अउ एक ठन रस्ता मैं खड़े हँव। जे मेर तैं खड़े हस ना, जे मेर के आगू मुहटा मोर ए। तहीं सामान ला ऑर्डर करे हावस? हाँ, मई हरँव, आ अंदर आ गा। देख वो तोर मोटी 20 होही, बतात हँव तोर ऑर्डर ला, ले ले। लिख ना गा, 321536। ए ले तोर ऑर्डर ला। ले ना गा, तहीं खोल के बता दे। ए दे देख वो, तहीं ऑर्डर करे रहे ते। ए ले। ए तो फूट गे हावय गा। फूट गे हावय? नहीं वो, उसना नहीं होय। तैं जिसने ऑर्डर करे, उसने आय होही। तैं कइसे फूटहा ला ऑर्डर करिहस? मैं नहीं जानँव वो, जिसना तैं ऑर्डर करे, उसने आय हावय। ले मैं जात हँव। ले ना तैं जा, अभीच पुलिस ला फोन करके बलात हँव। पुलिस हमन के काय करही वो? लेकिन तैं इसने कहत हस ना, त तोर सामान ला वापिस कर लेबो, लेकिन आधा पैसा दे सकबो। मैं पूरा पैसा लुहूँ, अइसन निश्चित पुलिस ला फोन लगात हँव। का होगे अम्मा, अत्ते तार चिल्लात हवस? देख ना, टूटा हीटर ला धरा दिस हे, अब फिरोत हन त आधा पैसा ला दहाँ कहत। बता तो। सही बात हे, वो बनेच फूट गे हावे, पूरा पैसा नहीं दिही ना, अभीच्चे पुलिस ला बुलाबे। सही कहत हस, रुक लगात हँव। पुलिस ला फोन मत लगावो, पूरा पैसा देत हँव। अम्मा, ये थोकस मसके हन, ते ह टूट गे। टोरे हस त तोला का कहना हे? क्या करबे? ओ दे, तोर बेटी ह अउ टोर दिस हावय, अब नहीं फिराय।